सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 राज्य में चुनाव से पहले नेताजी कर रहलन हे हवा हवाई वादा। मगनी के बिजली, मगनी के पानी, सिलेंडर, स्कूटी, मोबाइल औरो बड़े कुछ देवे के कर रहलन हे वादा। पंजाब में अब 14 फरवरी के जगह पर 20 फरवरी के करावल जाए चुनाव। ई बच्छर 26 जनवरी के परेड के दौरान 75 गो फाइटर जेट आसमान में उड़ान भरत। विश्व आर्थिक मंच के संबोधित करित भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कि भारत में निवेश करे के ई सही समय है। बिहार के हर जिला में 2 गो बनावल जाए वृद्धाश्रम। जीविका दीदी जगह जगह खोल रहलन है ग्रामीण सुपर बाजार। पूर्वोत्तर भारत में भूकंप के झटका महसूस कयल गेल, बाकी जान माल के क्षति के कोनो खबर न है। 11.50 लाख के जाली नोट के साथे छपरा में 3 गो तस्कर के गिरफ्तार कयल गेल। डीजल पेट्रोल के दाम फिर बढ़ सका है। पेट्रोल के दाम में हो सका है 3 रुपया के इजाफा। सऊदी अरब पहुंचलन ईरानी राजनयिक, 6 बच्छर बाद होए दोनों के बीच बातचीत। उत्तर कोरिया फिन से कैलक बैलिस्टिक मिसाइल के प्रक्षेपण। अबू धाबी हवाई अड्डा पर ड्रोन से हमला में 2 गो भारतीय के मौत के है खबर। टीका प्रमाण पत्र के बिना भारत नेपाल के बीच आवाजाही के एकदम से मनाही है। मगध मेडिकल कॉलेज गया के बनल नया बिल्डिंग में आयल जहां तहां दरार। पूस पुनिया के अवसर पर फल्गु देवघाट में फल्गु महाआरती के आयोजन कैल गेल। लोको पंचमुहानी गया पर एगो युवक के गोली मार के हत्या कर देवल गेल। ईश्वर चौधरी हॉल्ट से 50,000 टन धान बाहर भेजल गए। और अब कुछ खेल के समाचार। अंडर 19 विश्व कप में बांग्लादेश इंग्लैंड के हरौलक। आयरलैंड के टीम पहल बेर वेस्ट इंडीज के 2-1 से हरा के सीरीज जीत लेलक। भारत के टेस्ट मैच के कप्तानी सौंपे पर हो रहा है माथापेची। चेनारी शिव सागर में खिलाड़ी सभे के गाड़ी दुर्घटनाग्रस्त हो गए, जेकरा में एगो खिलाड़ी के मौत हो गए तब 15 खिलाड़ी घायल हो गए। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पूरे बिहार में पारा गिरे से कनकनी अभी आउ दिन रहत। औरंगाबाद सबला ठंडा रहल, दूसर नंबर पर गया रहल। ठंड से बचते, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और जौन उम्र 15 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।